जाओ सिंह। जय कर बेटा। जय भगवान। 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 भगवान को सीधा पानी चिंटू। जय भगवान। जय हर हर महादेव। हर हर महादेव। जय हर महादेव करो बेटा, हर हर महादेव। हर हर महादेव। हाँ, मैं भी बैठा हूँ, चलो हर हर महादेव करो। आप भी बैठो डैड। कैसे करें? कैसे करें? जय भगवान। जय। नहीं, आप बोलो ना, जय भगवान। चल बैठ गया, चलो। गौ माता की जय। बेटा, जय। जय हो बोल दे। विश्व का कल्याण हो बोल दो। कल्याण हो। पैर से नहीं करना। चलो जाओ। विश्व का कल्याण हो। गौ माता की जय। गौ माता की जय। उठाओ, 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 चलो, उठ जाओ, अब चलो। बाबा तुम्हारे उठा लो, उठा, उठा, मतलब। आइसक्रीम नहीं देगा बाबा। चिंटू? चिंटू खाना खाएगा भाई। चिंटू आलू दे, आलू भर दे। हमारे एक ही कमजोरी है कि मैं नहीं खाऊं। चाय को बना के आप रख दिए रहो तो हम मांगते रहेंगे जब देगी। चिंटू। को चाय की अब देगी, जब देगी। तातू है बेटा। और दे दोगे तातू है, तातू। मिल तो गया। तातू है। पानी नहीं, खाना खाओ पहले। ले चल। ले चल, वो ठीक है। डाल दे देना, थोड़ा और डाल दे देना। केवल मैं बताए रहे कि आगू में कि महाराज के आगे भैया पीछे खड़ा नहीं होना चाहिए। भैया लात मारते महाराज काम होंगे। पानी पी ले। अपन निकालो ना जी। तुलसा पत्ती थोड़ा सा मंगवा लो। दो मन पत्ती लेना। डाल दे। ले बेटा, खा। चिंटू पढ़ाई थोड़ा देख के खेल कर। चलो, कर पुस्तक, पुस्तक बात। हाँ, हम खाथन चॉकलेट, हम खा रहे हैं चॉकलेट। तो संगवारी हो, आज नाना बली के यम्मी चॉकलेट। यम्मी चॉकलेट। आज नाना बली के बर्थडे, तो दे के गे हे चिंटू ले एक ठो चॉकलेट दिए रिस, तो ओला दुर्गा ल देवा दिए। हाँ, एमा दू ठो हे, तो एक ठो मोर, एक ठो चिंटू के। तो नाना बली ला जन्मदिन के बहुत बहुत बधाई। हैप्पी बर्थडे टू you बोल तो बेटा। Happy birthday to you. नाना बली। नाना बली। भैया। भैया। Happy birthday to you. Happy birthday to you. मैं चॉकलेट खा रहा हूँ। मैं चॉकलेट खा रहा हूँ। वो चल दिस तब मैं बनात हूँ वीडियो, वो रहिस अतका टाइम नहीं बना पाए हूँ। निकाल लो इसको। मोबाइल अम्मा मेर रहिस तभी मंगा के बनात हूँ। आधा को हमको भी खिलाना बेटा। ठीक। आधा ले निकालिस हे, आधा अउ हे दे, एला मैं खाहूँ। है ना बेटा, अच्छा लग रहा है, है ना? क्या? एक बार और बोलो तो, बोल दो ना। अच्छा लगा संगवारी हो। अच्छा लग रहा है ना बेटा? Yummy, yummy. Crunchy. नहीं समझ आ रहा है हमको। देखा संगवारी हो, नाना बली फिर से आ गए हे दे। अउ खाई धर धर के आए हे। हाँ, यम्मी। नहीं, चिंटू बांटा हो गए हे, अब नहीं, लालच नहीं कर। अम्मी, दे दो उसको। दिया जलाथे नानू। यम्मी दे दो उसको। नहीं, अभी आप आलू चिप्स खा के फिर चॉकलेट नहीं, मैं मारूंगा। अभी खा के आए हो ना, अभी बाबू मन संग गे रहिस हे त खरपू रहे त चॉकलेट खा के आए हे अपने बताइस हे। चिंटू के एती तेती के करई म मैं हा नाना बली से आप मन ला नहीं मिलवा पाए ना। हाँ तो नाना बली, देखबे अगरबत्ती अम्मा, जलोबे मत, बच गए। बच गए। मोर जन्मदिन के चॉकलेट खा लो। चॉकलेट खाऊंगा। हाँ। ओ तो संगवारी हो, आप मन ला देवत हे। एला जन्मदिन के बधाई दे दे हा। चॉकलेट। अउ मोरो तरफ से बहुत, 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 बहुत बधाई। अतना बड़का। धन्यवाद। जन्मदिन के सेती मोर नाती ला गाड़ा गाड़ा बधाई। हाँ। मैं खाऊंगा। मत खाना बेटा, कितना चॉकलेट खाएगा रे। तो संगवारी हो, नानू पूजा करके आए हे, पाँव परत हे सबके, तो चिंटू पाँव परहूँ कहत हे, तो चिंटू ह भागा नहीं, पाँव परवावत हे। पाँव तो परूंगा। पाँव पर के जय करेगा बेटा, जय करेगा रे, नहीं भाग। जय करेगा, जय करेगा। वो देखो आ गए। खुश रहो, बोल दे, बोल दे। चिंटू, चिंटू, दुकान जाओगे? तो अभी बिहनिया के बेरा हो गए संगवारी हो, और मैं हा सुबह उठ के बनात हो चाय। आज मस्त चाय पिए के मन लगत हे। कभी कभी मन लगथे और कभी कभी नहीं लगे चाय पिए के मन। ऐसे कोई हमर एकदम से आदत नहीं है कि चाय पीना है तो पीने छे, ऐसे वाले कोई बात नहीं है। ओतका हमन लत नहीं लगाए हन चाय पिए के। तो बस कभी कभी मन हो जाथे पिए के तो पी लेथन। अउ कई बार जैसे कि चाय माढ़े रह जाथे दिन भर, मतलब दिन भर तो नहीं, दोबारा अउ पी लेथे, जैसे बच जा रहिथे त, अउ माढ़े रहिथे बने ना तो पिए के मन नहीं लगे, अउ जब नहीं रहे ना तो पिए बर खोजथन, तैसे भी होथे कभी कभी। अउ इसने गोलू करथे, जब चाय रहिथे त नहीं पिए, अउ नहीं रहे ते दिन चाय नहीं है का, ऐसे कहिके पूछथे, तो कभी कभी वैसने होथे। तो देखो मैं चाय चढ़ा दिए हूँ। अउ चाय पानी पिए के बाद म अब खाना बनाए के तैयारी करत हन। आज कोई नाश्ता नहीं बनाए हन, देरी में उठे उठे हन त अम्मा ह अपन टाइम में उठ जाथे, ओह अपन काम ला ओह बिल्कुल पूरा निपटा लिए रहिथे। हमी मन ह लेट से उठथन। तो अउ हाँ, मैं स्वेटर भी पहने हव, तो आप मन से मतलब एक संगवारी हमर कमेंट कर रहिस हे कि आप मन अभी तक स्वेटर पहिनथा कहिके, तो मैं बता दौं कि महाशिवरात्रि के दिन हमर एती बर सुबह अउ शाम दोनों टाइम में पानी गिरे हे संगवारी हो, अउ बादर अभी भी करे हे, तो ओखरे वजह से ना, अउ कोनो कोनो डहर बरफ भी गिरे हे, तो ओखरे सेती ठंडा जनात हे फिर से। तो सुबह शाम थोकन ठंडा रहिथे, अउ दोपहर में नहीं रहे, तो ओखरे सेती स्वेटर पहिन लेथन। अउ अभी मैं ह सब्जी में देखो तैयारी करत हूँ, एतका कन टमाटर मिर्ची काबर, तो मैं फतका बनाने वाला हूँ, भूंजी भी बनाहूँ अउ लाल भाजी भी। तो आज यही सब्जी बनही संगवारी हो। तो मैं ह चलो खाना बनाए के तैयारी कर लेत हूँ, इकट्ठा भाते खाबो, आज नाश्ता पानी नहीं है, है ना। देरी में का है, जैसे देरी में उठत हन तो नाश्ता करबो, तहाले फिर से खाना ला वो 1-2 बजे हमन खाबो, तो हमर टाइम टेबल गड़बड़ा जाथे। हमर जेन समय है वही में हमन ह खाथन, लेकिन ऐसे नहीं है कि हमर हमेशा वैसने हो, ऐसे भी बात नहीं है। जैसे कहीं जाथन तो चल जाथे थोड़ा सा समय आगे पीछे, लेकिन अभी बाबू ला अभी स्कूल जाए बर है ना, तो ओकर सेती हमन ओतका टाइम नहीं करन। अउ वैसे भी कोई ला आज भूख भी नहीं लगे हेवय सुबह सुबह, हल्का फुल्का जैसे सुबह के भूख रहिथे ना, वैसना कोई नहीं, ओकर सेती सीधा खाना ही बनही संगवारी हो। तो आप मन से थोड़ा देर के बाद मिलबो, ठीक है, खाना पीना बनाए के बाद। तो खाना पीना खाए के बाद म अम्मा मन चल दिए रहिसे खेत, थोड़ा से नानू ला भी दिखा के ले आबो कहिके, ओह अभी नहीं गे रहिस ना एको बार ओखर सेती। तो तिंवरा भी ले आए हे उही कति ले, अब यही ह आखिरी तिंवरा ए संगवारी हो, अब तो लुवई चालू हो गए हे, अब नहीं मिले खाए ला। जय जोहार संगवारी हो, कैसे हा आप मन? बने बने हवा ना? आशा करत हूँ कि आप मन बहुत बढ़िया होहा अउ हम मन बहुत बढ़िया हन। अभी संगवारी हो 12:30 हो चुके हैं। अम्मा मन दे अभी आइन हे खेत ले, नानू देखाए ले गे रहिसे। तो आप मन कहत रहा दीदी तै तैयार होके वीडियो बनाए करके, कि मैं तैयार हो गया हूँ संगवारी, साड़ी पहने कर कहे ना, तो रोज तो नहीं कह सकूँ, हमेशा नहीं कह सकूँ, लेकिन कोशिश करे करूँ कि मैं तैयार होके अब आए करूँ। तो घर के पूरा रूटीन ला देखाए ल पड़थे, दिन भर वीडियो बनाए ल पड़थे, तो हर समय तैयार होके रहूँ, ऐसे तो संभव नहीं हो पाए, लेकिन कोशिश जरूर करूँ। ठीक, देख आज मैं ना आईलाइनर लगा डरे हूँ, लिपस्टिक तो लगाथों अच्छे, तो आज आईलाइनर भी लगा लिए हैं इधर। ये वाले साड़ी पहिर लिए हैं। मैं ह कोई घर पहिरे के लिए एकदम साड़ी लेके नहीं रखे हूँ संगवारी हो, बस मोर दुकान में जेन पसंद आगे तो सोही ले लेथों। तेखर सेती मैं ज़्यादा नहीं पहिरव साड़ी। अउ एखर ब्लाउज भी रहिस हे, तेन ह नहीं बनवा रहे हूँ ला, पटपटहा टाइप के रहिस हे त। अउ ज़्यादा शौकीन भी नहीं रहे उस समय, मैं ह रेडीमेड ब्लाउज में ज़्यादा पहिरव ना, तो ओखर सेती मैं ब्लाउज मन ला नहीं बनवा रहे हूँ। अउ अब रेडीमेड ब्लाउज मन होए नहीं, अउ मन भी नहीं लगे पहिरे के, तब थोड़ा सा गड़बड़ा जाथे साड़ी पहिरे ही है ना। तो ठीक है, फिर बाद में मिलबो। अभी ज़्यादा बेरा तो होए नहीं संगवारी हो, का करबो, बैठबो चेठल हा, है ना। सब बुता काम ला तो कर लिए हन, अभी बर्तन भांड़ी सब रखा हेवय, अउ अभी ले नहीं मांजन, खा खा के उठे हन त नहीं, थोड़ा सा आराम कर लेन, ओकर बाद फिर मांजबो, बर्तन तो मंजात रही। तो सबसे पहली छील लेथन तिंवरा, छील के रख ले रहिथन। एती बर चिंटू भी मदद करात हे हमर मन के, अउ मोर वीडियो भी बनात हे। मम्मी दिख रहा है? मैं नहीं दिख रहा। तो बस थोड़ा से ही वीडियो बनाइस हे, बनाय ल कहे हंव तो ओकर बाद फिर मोबाइल ला पकड़ के अपन कार्टून देखे ल बैठ गिस हे, भाग गे रिहिस हे हमर ले दूरिहा म कार्टून देखे बर। फिर टब ला मंगाए हंव त लेके आइस मोर पास म, तो एदे लटक गे हे पीठ म विक्रम बैताल कस, है ना बेटा? आप मंकी हो, कैसे पीठ में लटके हो? तो थोड़ा देर के बाद मिलबो संगवारी हो। तो संगवारी हो, मैं बर्तन धो के आ चुके हंव अउ पता नहीं साड़ी के संग म कई झन मन आराम से काम कर लेथे, लेकिन मोर संग अइसना बिल्कुल भी नहीं हो पाए। मैं एकदम अनकंफर्टेबल रहिथंव काम करे म साड़ी पहने के बाद। तो देखो, कतको सकेल के बैठे हंव कहत रहे हंव, अउ मोर साड़ी भीग चुके हे नीचे ह। नीचे नीचे साड़ी ह भीग चुके हे। कतको संभाल के काम करथंव, लेकिन फिर भी अइसने हो जाथे। का करबे? तो संगवारी हो, अब तो पहिन नहीं सकंव, कच्चा हो गे साड़ी, तो अभी मैं चेंज करने वाला हंव। तो ये वीडियो ला ही मेर एंड कर देथंव ना, ज़्यादा लंबा वीडियो नहीं डालंव, आप मन भी बोर हो जाहा। तो आज की वीडियो बस इहें तक। अगर पसंद आइस होही तो लाइक, शेयर, सब्सक्राइब जरूर कर देहा संगवारी हो, कमेंट करे झन भुलाए करा। तो अब हमला देवा विदा, आप मन अपन से फिर मुलाकात होही दूसरा अच्छा से वीडियो के साथ में। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।